चला तो, कोन पकड़ही नानी ल, चला। वाली दादा, वीडियो चालू हे। हाथ पिरा गे त कंधा म बैठाए संगवारी हो। राधे राधे संगवारी हो, स्वागत हे आज के मोर नवा ब्लॉग में। तो संगवारी हो, हमन आए रहेन बारी, बोर बारी, एदे नहाए बर। एमे नहाए संगवारी, सब झन नहात रहेन छोटी। अउ एदे हमर बुआ हा नहात रहेन। एदे बाबू हा, एदे बैठे हे। अउ एती बर हमर माँ अउ चाची मन नींदत संगवारी हो, अही दे। एदे हमर चाची हा। हे चाची। अब घर जाबो संगवारी हो, नहा डरेन। बोर ह बार बार बंद हो जावत रही, त बैठे रहेन, बहुत टाइम हो गे। काहे चाची कहा थी हुआ? चाची के। राधे राधे संगवारी हो, त हमन नहाए बर आए रहेन खेत। अउ जाबो रामायण सुने संगवारी हो, हमर मइके में रामायण होवत हे, तो आप मन भी आहू रामायण सुने बर। आज तीसरा दिन हरय, 3 दिन तो होवत हे। कल चलो। आई? हाँ, अउ मेला भी होही संगवारी हो, 2 तारीख से चालू हो जही। तो आहू आप मन भी घूमे बर, अउ लीला भी होही, कृष्ण लीला। अब जाबो हमन घर। अच्छा ठीक। आओ। ओए, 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 ओए। ए, पहा छोटी में, हाँ। बोला बंद कर दे। दादा, अभी देख तो मोर पानी कैसे दिखत हे। धर तो छोटी थोकन। मोला संगवारी जी हो। ले बोल ना त संगवारी, बोल ना। दे ना मोला। हाँ, रुक ना, मैं तोला देवत हूँ, धर। संगवारी हो। संगवारी हो। मैं नहाए ला आए रहे संगवारी हो, फिर मोबाइल धर के मैं ब्लॉग बनावत हूँ। तो आप मन आहू, लीला भी होही अउ मेला भी होही संगवारी। कैसे दिखत संगवारी हो, हरा भरा खेत हमर, ये पूरा फूल का, ये देखो खेत। चलो अब जाबो घर, खाना वाना खा के जाबो रामायण सुने बर। हाथ पिरा गे त कंधा म बैठाए संगवारी हो। ये दे बंदर असन न बंदर। अउ एक हाथ में कपड़ा पकड़े हो। बेंदरा हरा, देखो कैसे मस्ती करत। अब बुआ मन वा चली, बुआ अउ मेघा। अउ छोटी में पिछवाए हन। खेत के मेड़ म रेंगे लागथे संगवारी हो। हफर गेन रेंगत ले। चली नहावत रहे हन संगवारी हो। बोर आए रहे हन। बोर आए रहे हन। मजा आथे संगवारी हो खेत में बोर म नहाए से। बाबू जब्बर नहाथे ना बाबू। चलो जल्दी, चलो जल्दी। दीदी पकड़, चल तो। दीदी वो थे, चल पकड़। हाँ। नहीं लगत हे। चलो, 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 देख तो नानी वाद दे, चल दीस बेटा, चल तो री। चलो, चलो, चलो। चलो तो कोन पकड़ही नानी ल, चला। तब अच्छा लगी। हेलो संगवारी, दादा वीडियो चालू हे। ये दे, हमर बोर बारी के केला पकोय रहिन संगवारी हो, मस्त पाक गे हे। तेला एक खबड़ी खात हे दे। अभी अइसे हे रायपुर ले, अबे दूध हरे एक ठन केला ला, ना छोटी? अउ एती बर हमर दाई ऊँघावत हे। देखो संगवारी हो, मस्त मोटा मोटा, छोटे छोटे हवय, एक नंबर मीठी। ले अपने खाना था। ये हरे ले वाला केला, अउ ये केला ह पकोए वाला हे संगवारी हो। कोन अच्छा दिखत, कमेंट करके बताहू। ये दे, करिया दिखत हे। ये पाक हो, अच्छा, ये दे, ए बांटत केला ला। बांटत हव संगवारी हो कि ना? ये दे हवय केला मन। अउ ओती बर मछली लाए संगवारी हो, देखा, अउ हमन ला निमारे ल कहाथे। मंगलवार हे भैया, हमसे छुआ नहीं। वाह रे। मंगल है, मंगल। मम्मी ला दिखा ना। ये दिखत हे। केला खात हन ये दे। अच्छा लागत हे। अच्छा। हम नटराज हन। ए संगवारी हो, मैं अपना दू ठन केरा खा हंव, मोर एकदम अच्छा लागत हे केरा। ले वाला केरा मोर नहीं मीठावय। मैं ना देसी खात हंव, विदेशी नहीं खाऊं। टूटत नहीं हुए थे। ते हा। ए दे। जय। त हमर रामायण सुन डरेन संगवारी हो, अब घर जाबो। अभी 12:30 हो गे हे। नींद लागत संगवारी हो, पर तो आज के व्लॉग यहीं तक संगवारी हो। हमर वीडियो कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू।